कुकुर लेखा। अब ते युग में निमन काम भी कईल उचित नहीं है। हाँ जी। अब कहतर कि तहारा जिला में केहू गरीब रहल कि ना कि मोटरसाइकिल तू बक्सर जिला में आके देला। हाँ गरीब बाल हाँ लेकिन हनुमान जी हमरा कहले रहल हाँ मदद करे हाँ तो उनका के मदद कोई नहीं। हाँ हमरो जिला में केहू कही तो करे कर। हाँ हम दिखावे वाला आदमी ना है। ना अगर हम बस रही तो हनुमान जी के घरे पहुंचवा देती गरिया। हाँ लेकिन वो दिन हम खाली नहीं थी 22 तारीख के जब इनका बेटे के बियाह बा। हाँ आ हनुमान जी का स्थान पर कहले रही हाँ तो कहनी कि हनुमान जी के कृपा से भइल बा तो हनुमान जी के दरबार में दे दे। हाँ हनुमान जी के। अगर वो नजर में करे के राजनीति में मानतनी हाँ तो हम मेहू ले बड़ राजनीति तब करब। हाँ हनुमान जी के कृपा रही हाँ तो मोटरसाइकिल दले बरे नु। हाँ एहू से बड़ राजनीति हाँ भगवान करी है। हाँ साल में एगो दूगो बेटी के हम बियाह भी करवाई। वाह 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 आप देखिए। जब भी राजनीति रुआ बुझाता हाँ बुझी रहो। हम कहती ना लेकिन हनुमान जी के दरबार में बनी। हाँ हम अपना जान में हाँ कम से कम 15-16 गो लड़का भी बारह सौ हमारे की ओर के हाँ जन गरीब लड़का बारह सौ हाँ तो हम तो कोनो धन सेठ है ना पहलवान चाचा। हाँ लेकिन फिर भी जितना हमरा से पार लगेला हाँ ओकनी के कोचिंग 15-16 गो लड़का के कोचिंग स्कूल के फीस हाँ। आ कॉपी किताब के पैसा ना लगे दिल हम अपना जान से। वाह तो हती हती बात कहल जरूरी नहीं ना कि हम अपना जिला में का करतनी आई बक्सर ही कोनो दोसर के जिला ना हो। ना ये अपने जी जहाँ से कमाता नहीं मान ली महीना में 1 लाख कमैनी बक्सर से हाँ तब 20% में से खर्चो कर देनी बक्सर पर में कोनो नाजायज हम काम नहीं ना जी। आ अच्छा हम गरिया हम लोग किले रहनी है। हाँ हम देवे गईनी है हाँ तरह के लिया गईनी है। हाँ हम कबो नया काम करिले हाँ तरह के काहे लिया गईनी है। काहे आज तक ले इतिहास में केहू लंगर के लेत देखले होई हाँ कुछ देत ना लोग कहे कि भाई लंगर में छिछड़ा कहीं का सोच सोचने की तरह के देत लोग देख ले। हाँ तेरी साइकिल खाती खेसारी भाई साइकिल बाटा तो लो में लाइन लगौले मुंह में मास्क पहन गए। हम इनका के देखनी कने भाई इज्जत लेबो का ओ भाई हम तू हमें जोड़ीदार हो कहीं देखिए तो का कहीं चलो चलो आधार कार्ड दो हम भेजवा दो। चलो घर जा। हां चला जाए इतना दिमाग वाला हम आदमी ना देख। ना अच्छा गीत संग लगे पहले। हाँ अच्छा अच्छा जी जी बीरबल रजक जी वहाँ के नाम पर पुरस्कार मिलल नारायण जी बना के रखी। वाह वाह अब तक कहते नहीं का रउआ के कहनी है हाँ कि हमरा के कह देनी कि फाल्ट हो गइल ह। हाँ ना ना हम चिन्ह गइल हाँ एगो प्रोग्राम के यहाँ के हम गौले बनी हाँ ना कहले हां फिर हमरा के टोक देनी कि फाल्ट हो गइल ह। भगवान जी के टोकले बनी हाँ कि हम गोर में फाल्ट कर दिहल हाँ ई गोर भगवान के तार फाल्ट बनावल ह। हाँ बोलबा झूठ लइकाई के गोर इनका खराब ना हो ना इनका अधिका बोलला के चलते इनका भाई मार के तोड़ देलस। दोस्त दल भगवान दोस्त देता रे भगवान कहतर कि पहलवान भैया रहिले तो हम बाउर ना बोल एकर मतलब कि दिमाग में इनका बाउर नाचत। हाँ डरे नहीं कौन बोला डरे नहीं कौन बोलो। अच्छा ओकरो मौका दिया हाँ लेकिन तनी निमन होता तो पहले निमन कुछ सुना दे। हाँ आ महफिल निमन बा हाँ तो उम्मीद करतन कि रउरा सभी हमके निमन गाई बिया हाँ तो रउरा सभी सुनो वाह जरूर सबे सुनी नु इनानु कम निमन शुरू करी तो रउरा जाए के शुरू करी सबकर मन बन ये त निमन रहे हाँ अध्यात्म ना रहे ना अब शिरोमणि हनुमान जी के प्रसंग सुनौनी है। हाँ तब ऐसने भक्त के एगो प्रसंग हम सुनाई हाय तब नु लेवल मिली हाँ जी त डायरेक्ट प्रसंग में चलल जाओ काहे कि चाचा बैठल बनी हाँ त डायरेक्ट प्रसंग में चलल जाओ। हाँ
पियर शर्ट वाला उठ गई अरे ऐसा जुग आ गइल बा भैया ए ए कहाँ जाते नहीं खुदरा ले जाते नहीं हाँ पेशाब करे अच्छा कहानिया में पेशाब लागे ना हाँ तोरी जय हो ऐसा जुग जमाना हो कि अरे कहानी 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 कि ये कहानी ए कहानी है कहानी प्रेम जी हां तो तनी ध्यान देकर सुनना ध्यान देकर सुनना कहानी कौन कहानी करे हुए हम बताइले जो हुए हम बताइले जो जनतानी आज देख के ध्यान पानी अरे सुनी ना श्रोत ज्ञानी कहानी तो तनी ध्यान देकर सुनना कहानी तनी ध्यान देकर सुनना कहानी कौन कहानी कहानी कि एक दिन अर्जुन जी कहले कृष्ण जी से गुमान में हमारा ऐसा भक्त के बा बोलिए जहान गुमान से चूर भगवान कन्हैया कल हे कन्हैया हम जहाँ तक जानते नहीं जितना राउ सेवा कैले बनी हम राउ जैसन भक्त हैं हमरा बुझाता कि अब हमरा ऐसा भक्त राउ केहू ना हो ना भगवान कन्हैया कहने के अपन काम करो छोड़ो छोड़ो ना बताएं बोली हमरा ऐसा केहू भक्त बाकी ना भगवान कन्हैया कहले कि अर्जुन जब भक्त के पूछता रहा तो जब भक्त के लिस्ट बनी तो मैं तार कहीं नामे नहीं ना अब अर्जुन पूछत रहे कि हमरा लगे केहू भक्त बा कि ना आ भगवान कहत रहे कि लिस्ट बन त तारो में नामे नहीं अर्जुन कहले कि तब भी बात बा त ढेर ना ना कम से कम एगो भक्त ओसन देखा चली तो अरे देखाई हरि जी हो अरे देखाई हरि जी हनुमान करिए तब पे सबे ना उतरी कल से झूठ बोलबन तो कल से करते रह जीव पैसा जीवन में पाइप से करे लगे सुभाष भैया बनी 500 रुपया पुरस्कार दिल बनी भैया के अपने पौ लगे कहनी कि कोई सन अरे भक्त बारे हमारा के देखाई हरि तो कोई सन भक्त बारे हमारा के देखाई हरि एगो लोटा मंगवा दे सब तनी लोटा और अर्जुन कहल हथवा जोर और जी सुनिली हरि जी अर्जुन कहल हथवा जोर और जी सुनिली हरि जी तो गा के कहले कहले गुलाम समझाई हरि त एगो अरे भक्त ऐसन हमरो के देखाई हरि एगो भक्त ऐसन हमरो के देखाई भगवान कन्हैया कहले कि जब नाम मनबा तो
साधु के भेष बनाओ। अपनो साधु के रूप धारण कैनी। जमराज के बोला के कहलो कि थोड़े देर खातिर तू बाघ बन जा। आ वही घड़ी पहलवान चाचा दानी मोरध्वज के नाम चल रहे। कभी इनका ले बड़ दानी केहू बाना। उनके दरबार में बाघ सहित दोनों साधु बाबा लोग पहुंचता। भिक्षाम देहि भिक्षाम देहि। जब राजा मोरध्वज देखले कि दरवाजा पर दू गो साधु लोग। सत्यनारायण पुलिया उहाँ के नाम पर पुरस्कार आ प्रसंग पर पुरस्कार भेजल बा। अरे हाथ जोड़ी पूजी ले हमरा ददन भैया बानी लालगंज के माध्यम से पुरस्कार भेजल बानी। भैया का पलगी कहनी। अरे हाथ जोड़ी पूजी ले अरे चरण ये बाबा। अहो भागमा अरे कैसे भइल राउर आगमनवा ये कैसे भइल राउर आगमनवा ये बाबा। आगत कहि चरणवा ये बाबा। आगत कहि चरणवा ये बाबा। कवल गुलाब फल चल दनवा ये साधु बाबा लोग कलश की राजा हमके सुनेले बने जे कि तारा ले वरदानी केहू बाना। बहुत जोर से भूख लागल बा। कुछ भोजन करा दे कि अरे कराई तो अरे कराई तो भोजनवा हमरो कराई तो भोजनवा हमरो सुनिल की बड़ी भारी भई मारतानी। ये सुनि तुरा पर आई हो बानी। जुराई तो तू मनवा हमरो दानी मोरध्वज कहले कि का महाराज मंगल रहती तो सोना चांदी हीरा मोती मंगती। मंगबो कहीं तो भोजन रौरा सब लेका केतना लोग रोज आवता आ भोजन करके जाता। कहीं का बनवाती बोले का खाई बोली बोले साधु बाबा लोग कलश की राजा हरबरा मन हमनी के त खइबे करब जा। लेकिन हमनी के संगवा एगो बाघ बा आ हमनी से बेसी भूखे करा लागल बा। तब पहले एकर व्यवस्था करो आ तब हमनी के हमनी के भोजन करई। एगो हमनी के जिला के ब्याह चाचा भई रहले मैनेजर राम ब्याह 1998 में एगो लय गौले रहले भेड़ियार की कहानी प्रसंग गौले रहले। आ वही में लय गौले रहले कि रौरा पूछतनी तो अरे सुनी सरकार मां रौरा पूछतनी तो सुनी सरकार मां। ए राजा राजा पहले बाघावा के भोजन करावे के पहले बाघावा के भोजन करावे सरपंच साहब अब तनी बैठिए जाई 2-4 मिनट खाली। राजा कहले कि जब मन बा तब पहले बाघों के व्यवस्था हम करब। राजा कहले कि चुप रह बाघ का कैसे व्यवस्था कर दे। तू जीव हत्या ना करेला ऐसा धर्मी हुआ अब बाघ खैला बिना मर जाई लेकिन घास ना खाई खाई त मांस खाई कि बघवा बाटे मोर उपास बाकी खाई नहीं। बघवा बाटे मोर उपास बाकी खाई नहीं।
हम जीव हत्या ना करो हाँ दूसरा का जान ना ले हाँ अपना शरीर पर अधिकार बानो हाँ हमरा सुभाष भी आशीर्वाद भेजले भैया के अपना स्वागत कर हाँ अपना शरीर पर अधिकार बानो हाँ हम अपन मांस खियाए हाँ साथ भैया ए भैया तन बैठी 5 मिनट शांति हम अपन मांस खियाए हाँ साधु बाबा लोग कलश की ना ना बाघ हमर पुरान बा हाँ मुंह में को दांत नहीं खे हाँ आ तू पुरान भइल हाँ तोहरो मांस खाए लायक नहीं हाँ राजा कहले कि तब कही हाँ साधु बाबा लोग कलश की राजा उनके सुनले बन जाके तार 6 बरिस के गो लइका बा हाँ कहीं 9 बरिस भी लोग कहेला हाँ तारे को 6 बरिस के लइका बा हाँ ना होई हाँ त अपना लइका का मांस खिया देता हाँ राजा कहले कि जाई हम वचन देता नहीं जाए कि अपना लइका का मांस हम खियाई हाँ लेकिन हाँ लइकवा खाली हमरे ना हो ना तनी एक बार रानी से पूछ लेवे आए है रानी से तनी पूछ लेवे दी ऊ का कहता है ओहो किया हो रानी आज लेतना हम सकेता में ना पड़ रहनी ना तू जना साधु बाबा आइल बालो हाँ अब वैसा चीज मंगले बालो किया हो रानी अरे बहुत सकेता में हम आहो रानी बहुत सकेता में हम दुआरा पर तू जाना साधु लोग आई हो संगे एगो बाघ बाटे बहुत भूखाई हो आहो रानी आहो रानी कैसे बाची धर्म आहो रानी कैसे बाची धर्म दू जना साधु बाबा आइल बालो संगे एगो बाघ बा हाँ और लोग के कहा नाम बा के हमने के अपना बबुआ के मांस बा के खिया दी जा हम तो हां कह देले हाँ तहार राय जाने खातिर आइल बनी कि तू का कहता यही बतिया के हमने के फागू बाबा रही कीर्तन सम्राट उहा के कही कि का जाने बबुआ के तोहरा याद कब आई कि ना हम लइका के कोइनी दा तोहरा से दियाई माथ पर जब वो करायारा चोली अखिया से लोरे रोकाई कि ना हम लइका के कोइनी दा तोहरा से दियाई ए स्वामीनाथ कह रानी जब रउआ वचन दिए देले बानी हाँ तो हमरो हामी बा हाँ बस रउआ से इतनी विनती बा हाँ एक खाली बबुआ से पूछ ली धन है रानी धन है रानी कली के जब रउरा हो कह दियनी हाँ तो हमरो हो बा हाँ लेकिन जौना लइकवा के मांस खियावे के बा हाँ ओकरो से तो पूछ लिया हाँ तो बबुआ से पूछ ल है ने आओ बाबू आव आवा बबुआ ए लालगंज जी हौसला जल है ने आव आवा आवा आई ताम्र ध्वजी आई आव है ने आवा लजात ने खन तो ठीक बा चप्पल खोल अब चप्पल खोले गावे जइबा आव ए बबुआ जी
दुआरा पे दूगो साधु बाबा आइल बनी हाँ और संगी एगो बाग बा हाँ और पिता श्री वचन दे देले बनी हाँ कि उ बाग के ताहर मांस खियाई हैं। हाँ जब राउर पिता श्री वचन दे देले बनी हाँ। तो हमरो हामी बा हाँ एमे ताहर का विचार बनत बोलो बबुआ। जैसन बाबूजी ए भाई ये को जो जैसन माई बाबूजी का दे हाँ वाह वाह पुत्र तनी हो गइल का फिर बाजार करे जाए के बा उताइल बार हैं हम जियत नहीं खन तो बैठाइयो दे तरह के दोसर के हुआ ना तू बैठ तू काम लेके लेके जा ना तू आवत है ना आओ आओ है ना ये जिला में ये कुल बगा चाहे छोड़ा तू आवा ना एक तो भागे लगल आव है ना आव देह भरवा काम कर देता है ना सजा होता हाँ ताम्र ध्वज लेखा बड़लो बार हाँ पूछ लो बबुआ से पहले पूछ पूछ ए बबुआ काम बता जी दुआरा पे दूगो साधु बाबा आइल बनी हाँ और पिता श्री वचन दे देले बनी हाँ कि उ बाग के ताहर मांस खियाई हैं। हाँ और पिता श्री जब वचन दे देले बनी हाँ तो हमरो हामी बा एमे ताहर का विचार बनत बबुआ। जैसन माता पिता के दे हाँ वाह जाए के नहीं अभी बहुत रोल बड़ी सा लड़का कलश की माई हाँ हर एक लड़का का फर्ज अपना बाप मातारी के धर्म के रक्षा करे हाँ हमार तो जिंदगी रहुआ सबके देहल है हाँ जब राउर मन बाप पिताजी के हाँ बा हाँ तो हमरो हाँ बा अब साधु बाबा लोग के कहला के अनुसार हाँ लड़का के नहवा धोआ के बीच अंगना में बैठावल गई हाँ हाथ जोड़ के ऐसे दोनों टेउन जोड़ना साधु बाबा लोग का परीक्षा के काम शुरू भई हाँ साधु बाबा लोग कलश की राजा राजा पहिल का शर्त हाँ कि लड़का के जलाद ना काटे ना तारा स्वयं मर्द मेहरारू के काटे के बा। हाँ दूसर का शर्त हाँ काटत भर में अगर तहरा तारा मेहरारू के चाहे लड़का के हाँ केहू के आंख से आंसू गिर जाई हाँ तो वो बाघ हमर मांस ना खाए हाँ जैसा ना देश हाँ आरा भीरल हाथ जोड़ लो ऐसे जस आरा भीरल श्लोक काटे खातिर हाँ तब तक लड़का के बायां आंख से लोर गिरे लगा साधु बाबा कहले कि राजा राजा ए राजा तो लड़का आंख से ढारे पानी साधु बाबा बोले ले पानी लड़का आंख से ढारे पानी तो साधु बाबा बोले ले पानी तो झूठे बोले ले पानी राजा रानी सुन लो पानी राजा रानी सुन लो तो काम भइल बा कवास बघवा खाई नहीं मां तो काम भइल बा कवास बघवा खाई नहीं मां तो भोल रही उपवास राजा रानी सुन लो रही उपवास राजा रानी सुन लो राजा कल के खिसियाई सब हाँ बबुआ रुले बा हाँ ओकरे से पूछ लेवे दी सब हाँ राजा कल की बबुआ सुनल हाँ कि केहू के आंख से लोर गिर जाई तो बाघ मांस ना खाई हाँ आ तेरा बायां आंख से लोर गिरता हाँ लड़का कलश की बाबूजी हम मुआला के डरे नहीं खिरवा ना हमरा आंख से लोर ये से गिरल ह हाँ कि दहिना अंग बाघ खा जाई हाँ हे बायां के का दोष बा हाँ कि जन कोनो काम में नहीं हाँ हाँ साधु बाबा लोग कलश के ओकर चिंता मत कर भइल की काटल जाओ साधु बाबा लोग कलश की राजा सुन अभी एगो औरी बात बा हाँ सोचल लो कि राजा रानी आरा भीरा देह लोग केहू तनिको सिकन तक नहीं के हो हाँ सोचल लो कि माई के आगे कर हाँ माई है का जना लड़का के सामने से कटत देख हाँ तो रो देस हाँ भइल की रानी आगे आवा राजा पीछे आवा हाँ
अरे कर जय जयकारा आर चले लागो अरे बहे लागल खूनावा के धारा आर चले लागो बहे लागल खूनावा के धारा आर चले लागो अर्जुन देखल कल के कन्हैया सोनो भक्त बारे देखि देखि यार दुनिया हिल गइल मन हो जननी न पारे बहुत कोई सन हो शर्मा को लब जैसन देखल ना नजारा आर चले अरे बहे लागल खूना हवा के धारा आर लड़का के दू भाग काट देहल गए ए बबुआ ए अरे तो थोड़ा सा और बात थोड़ा पढ़ल लिखल होके बुर्बक बनबक जा बैठी बैठ हमरा लल्लू बाबा पुरस्कार भेजल बड़ी बाबा के पलगी कई हाँ लड़का के दू भाग कर देहल गए हाँ दाया जन अंग रहे बाग के भइल की भोजन दिया हाँ अब बाया अंग के कफन में लपेट के एगो घर में रख देहल गए साधु बाबा लोग कल की राजा बाग तक खाए लगल हमनियों के व्यवस्था होके हाँ दू गो थरिया में खाना ई लोग कलस की ना ना दू दू हमनिए के खाली नहीं खी जा दू जना तूहू लोग बारो त चार जगह खाना लागी हां चार जगह खाना लागो हां साधु बाबा लोग खाना उठा के हां आ मुंह तर ले के फिर नीचे हाथ पर का भइल भोजन करी करी सब है साधु बाबा कहले कि भोजन करी हैं जेकरा पर भक्तियारी लागल होके हां जी अपना लड़का के स्वयं कटले होके हां आ चाहत तरह की तरह घरे हमके भोजन करी जा हैं राजा कहले कि अब ना लो रौरे सबके कहला के चलते अपना लड़का के हमके काट देनी जा हां आयो कहतन कि भोजन ना करो हाँ हे भगवान ई कौन परीक्षा है कि हरि जी अरे कोई नहीं हो तबा परी ए हरि जी अरे कोई नहीं हो तबा परीक्षा ए हरि जी अरे कोई नहीं हो तबा केतने योइले केतने कोइले केहू ऐसन मांगल न भिक्षा ए हरि जी केहू ऐसन मांगल न भिक्षा हल चलिया गीत राउर रीत जान कैसन का जान कौन राउरी इच्छा ए हरि जी कैसन नहीं होत ए हरि जी कैसन नहीं होत ए हरि जी कैसा कहीं सबे कैसे भोजन करब सब हां हां
साधु बाबा लोग कलश की एगो शर्ते बा हाँ तू अपना लड़का के आवाज लगाओ हाँ अगर तार लड़का स्वयं पानी लेके आई हाँ हमनी के चलाई हाँ तबे भोजन होई हाँ ना तब ना राजा कहले की कैसे होई हाँ रौरे सबके सामने लड़का के दू भाग बटले बैठ हाँ अब कैसे लड़का आई हाँ साधु बाबा लोग कलश की बात हमन के नहीं खिजा जाना अगर धर्मी हो हाँ तो लड़का के बुलावो हाँ तारा धर्म में अगर शक्ति होई हाँ तारा भक्ति में शक्ति होई हाँ तो तारा लड़का आई हाँ ना आई हाँ ता से अपना के धर्मी मत कही आए परल वालों फेरा में राजा रानी बबुआ कि मेरे राजा मेरे तुझे ढूंढूं मैं कहाँ मेरे राजा मेरे लाल तुझे ढूंढूं मैं कहाँ मैया तेरी कब से पुकारो कहाँ गए हो हमको बिसारे अब यार आजा मेरे राजा मेरे लाल तुझे ढूंढूं मैं कहाँ मेरे लाल तुझे ढूंढूं मैं कहाँ आ तब तक देखो तो लोग की लड़का के जन बाया अंग कफन में बांध के धोई रहे बाएं गोरावा बाएं हाथावा बाएं अखिया लोटा में पानी लेके लड़का आइल बा राजा देखले धधा के धो लियाले सोचले कि घूम कब कहीं कि अब तो बबुआ पानियो लेके आ गई अब तो भोजन करी सब है जब घूमत रहे तो देखो तरे कि ना वहाँ साधु बाबा बारे और ना वहाँ बाघ बाटे बाघ के स्वयं भगवान विष्णु अपन चतुर्भुज रूप धारण करके प्रकट बारे सरकारी क्वेश्चन परीक्षा रहल भगवान कल की राजा या वरदान मांगो मांगो राजा कल की वरदान मत दी हाँ अगर वह ढेर खुश बानी हाँ तो खाली उतने हमरा से कह दी हाँ कि आज जन परीक्षा हमरा से लिहनी हाँ ई परीक्षा फिर कोनो दूसरा भक्त से मत ले हाँ का जाने हमनी कई काम करनी है जा हाँ अगर दोसर भक्त ना कर पाई तो ओकरा भक्ति में कलंक लागे कहानी अगर अच्छा लागल होके तो आशीर्वाद स्वरूप सभे ताली बजा दी तो होय के अच्छा